शिकारपुर में करप्शन खिलाफ ऐलान जांच जे नाले सां एंटी करप्शन पारां रैली कढी वई। शिकारपुर में एंटी करप्शन खाते पारां करप्शन खिलाफ अवाम में सुजागी लाइ हफ़्तो मल्हाइण जो आगाज़ कयो वियो। इन सिलसिले में एडिशनल डिप्टी कमिश्नर उमर अहमद मेमण ऐं एंटी करप्शन सर्कल ऑफिसर जवाद हुसैन चाचर जी अॻुवाणी में करप्शन खिलाफ ऐलान जांच जे नाले सां एंटी करप्शन ऑफिस शिकारपुर खां प्रेस क्लब शिकारपुर ताईं रैली कढी वई। रैली में तालीम, रेवेन्यू, पब्लिक हेल्थ, इंफॉर्मेशन खाते जे अमलदारनि, वॾे तादाद में शागिर्दनि ऐं सिविल सोसाइटी जे नुमाइंदनि शिरकत कई। एडिशनल डिप्टी कमिश्नर टू उमेर अहमद मेमण चयो त करप्शन मुआशरे लाइ नासूर आहे। अवाम करप्शन खिलाफ शिकायतूं दर्ज कराए। सर्कल ऑफिसर जवाद हुसैन चाचर चयो त करप्शन खिलाफ हू अवाम में सुजागी लाइ हफ़्तो मल्हाए रहिया आहिनि। करप्शन बाबति समूरा केस उकलाया आहिनि। जाम नवाज़ अली में कब्ज़ा माफिया सरगर्म बणियल। सरकारी प्लाटन ते कब्ज़ा जारी आहे। नवाबाद में रेलवे जे हद में कब्ज़ा माफिया सठ चोलाराम ऐं तेलराम गैर कानूनी कब्ज़ो करे दुकाननि जी मार्केट ठाहिण शुरू करे छॾी। कब्ज़े खोरनि जो चवणु आहे त संदन रेलवे खाते जे अमलदारनि इजाज़त ॾिनी आहे, उन्हनि खे जवाबु ॾींदसि। ॿिए पासे शहरियुनि जो चवणु आहे त अदालती हुकुमनि बावजूदि शहर में कब्ज़ा जारी आहिनि। हुननि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त जवाबदारनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे शहर मां कब्ज़ा हटाया वञनि।